बहुत सर्दी धरत हे। हाँ, अभी जावत हन सामान खरीदे। ना, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो मा। संगवारी हो, आज अभी नवा ब्लॉग के शुरुआत होथे। ब्लॉग वीडियो बने से, आगे बढ़े से पहली चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, अपन अपन संगी संगवारी मन कर, अपन अपन भाई बहनी कर, मित्र कर बात और दिखा। हड्डियां टूट गई। कती हे, कती हे, ओती हे बाहर में ही। ये खटिया वटिया ला बंद कर मुरी। मोर चप्पल ला मैं पहिन लेथों संगवारी हो, भाग गे दुनों कोई फैका हो। हमन हा अभी जावत हन सामान खरीदे बर, फेर एक घाव ऑटो म, का कहिथे, ऑटो में जाबो, अब बहुत दूर जाबो, 30-40 किलोमीटर। कहाँ जाथन, आप मन ला वीडियो में के थ्रू पता चलही। हाँ, फेर हमर ऑटो में जाबो, दू झन बस, मैं भूरी बस। ले जल्दी निकाल गा। अरे लेंटर में सुतना तो हवाई देगा। मस्त लागत संगवारी। फैका दे देगा और ते हमर घर। दूरा तो ऑटो हा। तहु बैठ में गाड़ी। हाँ, तो संगवारी हो, देखो, हमन ये वाला गद्दा खरीदे बर आए हन और अभी ये वाला दुकान आए हन। देखो, अब जाबो अंदर, फिर आना, अंदर नहीं जाए, बैठे रहिबो अंदर में। पूरा गोदाम हे प्लाईवुड के। हमन ना खास करके गद्दा लेवाए हन, कूलर रूम में बैठे थे भैया, कितना गर्मी है। कुछ पूरा 1 घंटा के सफर के बाद अभी हमन पहुंचे हन कहाँ, सूर्य नारायण। और सिर्फ गद्दा ही ले लाए हन, काबर कि छत में सोथन ना, तो उठा के लेके नहीं सकन नीचे गद्दा ला, तेकर सेती ऊपर के गद्दा बा ले आए हन, थोड़ा सोबो करके। तो चलो, फिर बने रहा वीडियो में। ओ ऑटो ल धर के ओमन ले गए थे भाई। चार ठन गद्दा। ओ जल्दी लाथे ऑटो ल पास मा, लेकिन कति बेर भरबो ओला। हाँ, ओती ला के किनारे फिर ये पटक। कैसे भर के लगबो मुरी? उड़ियात जही का? हो, फाइनली हमन के ना लेवा गे गद्दा। और अभी देखो आथे कुछ मैं बांधा थोला ऊपर में फिर बैठ के जाओ। थोड़ा आगे। हर कोई आवत रहे तो मंदिर जात रहे संगवारी हो, लेकिन आज नहीं गए। एक कोती बिना मेला नहीं लगे तो सुना सुना लगत हे। 1400 की। हमन हा सूर्य नारायण से पहुंच गए पामगढ़। अउ अभी हमन हा जात हन होटल खाए बर, गुप्ता स्वीट्स मा। ऐसे भी एक फेमस होटल है ये जगह के। तो अभी चलत हन अंदर मिठाई आन। पानी। 230 रुपया हुआ। हाँ, ठीक है। कौन सा वाला मिठाई ले? ते वाला? तो अभी हमन खा पी के जल्दी जल्दी, एकदम इमरजेंसी में हन ना, तो ब्लॉग शूट नहीं करत हवं, जात हन हमन ह, ते भूरी मिठाई लिस हे आज बाबू के नाम का। तो अभी चलथन ऑटो के पास, काबर एकदम इमरजेंसी में हन, जल्दी जल्दी जाना है हमन ला घर, और वो आज सवारी भी देना है ना, एकर सेती। तो चलो बने रहा वीडियो में। और फ्रिज ला खोलिस ते ही आमा ल रखे तो अपनो खोल दिस। भूरी को देखो, मैं देखा, मैं संगवारी हो, देखो। मैं अच्छा दिखत हँव ना? दिखत मैं अच्छा। अरे मोर मस्त सरारा सूट हे। त संगवारी हो, हमन आ गे हवन उहाँ ले, शिवरीनारायण ले। अउ अभी जे थकास काय? आ कर छोड़ में डालना। नहीं, केला मैं नहीं खाना है। हाँ, नहीं खाइस हवय ना रे। मैं केला नहीं खाऊँ। कहा तो क्या? नहीं पड़ रे। तक ये गद्दा तो नहीं खाहन। त तो आ गए चुपचाप, पैसा नुकसान करके ना भूरी। अब उड़ी आ जा मेरे बलून ला धर के। लेके आ गए हन घर, बहुत मजा वाला हमर घर। अबे सटक गे, सटक गे, मोर जथे रे। आराम से लेके, आराम से, आराम से कदा। ए, कैसे करथे रे? लाइन में दे। हाँ, काय डोकरा? हाँ। तो आज मैं आप मन ला बता रहे ना कि हमर यहाँ छोटे से बाबू हे, ओकर नामकरण होही करके, ओकरे लिए मोर बुआ ह लिस हवय मिठाई। तो अभी ना शाम के बेरा हो गए हे और मैं सिलाई करत रहे हूँ, है ना, सिलाई करत रहे। तो अभी जात हूँ, अभी नाम सोचे हन, आज ही सोचे हन, अउ आज ही करबो। त आप मन के में कोन मन करथे, मतलब कोन हा करथे, कोन हा नाम रखथे, कमेंट में बताओ। हमर यहाँ लेकिन हमन के बुआ मन हा हमन के नाम ला रखे। तो चलो, मोर बड़े बुआ हा नामकरण करत हे, तो करे हो वीडियो। हमर पंखा बुताही झन कहा। हाँ, इसे रख ना। ओह, सुतेच रथे, सुतेच रही। रात के आहा जागी, देखना है जागत का। मोर कान भैरी ही कहीं झन कबे रे। एकदम खराटे लेके सोवत हुआ। ए। अभी अन्नप्राशन नहीं होय, मत खा मिठाई। त? आती है रे? पूर्वांश। हाँ, ले गई तो। ए दादा, काय के गुसुर मुसुर करता जावा। हाँ, धरे, धरे पैसा। सुनिस, देख, हैं? का वाला मिठाई ला रहे भूरी? देख, ना धरे तो सुनिस तो जाके। अब एला हमन पूर्वांश। अब तो इधर अपन अपन नाम पुकार सकत हा, ओकर ओरिजिनल नाम वही रही। मैं तो बस बाबूच के थे, मैं कछु नहीं कहा। अरे, वही तो। चा खा लेन त भूरी। नवा भतीजा के नवा मिठाई। मैं काजू कतली लेबे कहत रहे। काजू कतली ला। अब नामकरण हो गए, अब जात हे। सुने ह का कहिस तेला? गुजरात में दीदी ला कैसे? ए पूर्वांश, चल उठ, उठ, उठ। उठ, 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 उठ। ए गोलू पोलू। पूरब दिशा के राजा, ऐसे कही। सूर्य भगवान। ए। ये देखो, छोटे छोटे उंगली, बड़े हाथ, थोकन बड़े हाथ, थोकन। आ गया, आ गया। अच्छा, अपने दादा रे, चला, चला। हमर घर में फेर से। कति मेर गिरा ही बता। कति मेर करबे भूरी? नहीं चलत हे। ओ दोती गिराबे, एती नहीं गिराबस। एमा पटाखी। हाँ, ए मेर गिरा, ए मेर। ए मेर गिरा। का? दे मेर, दे मेर, दे मेर। बस। देख, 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 टेर दे। बस, बस, बस। टेर दे, टेर दे। हमर मुसवा मुत दे तो चल दी काम हुई। नहीं। हमर मखना। टांग दे। अरे, मजे पर जाना ही मार दे। हमर मखना हे, एदे मखना फरे हे संगवारी हो एक ठन। बनने वाला है नवा भुर्री। त संगवारी हो, जात हन अब घर, फिर कपड़ा सिलबो। शाम टाइम हो गए ना, है ना? चलो चलथन। हमर घर के बाबू के नाम रखा गे। फिलहाल तो मैं ह बाबू ही बोलथंव ओला, छोटे भाई है मोर, छोटे बाबू किथों मैं ह ओला। और ओकर नाम रखा है पूर्वांश। नाम कैसे लगिस कमेंट में बताहू, अच्छा लगिस तो लाइक कर दो, ठीक है? चैनल सब्सक्राइब करबो। मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अभी मैं सिलाई करूँ तो बहुत टाइम हो गई संगवारी।